ఈరోజు తీజ్ ఉత్సవ కమిటీ సభాధ్యక్షులు మిత్రుడు శ్రీహరి నాయక్ గారు, ముఖ్య అతిథిగా వచ్చేసినటువంటి ఎమ్మెల్సీ రాములు నాయక్ గారు, మన అన్న పాండురంగ నాయక్, joint transport commissioner గారు, అన్న మోహన్ సింగ్, ఎస్సీ జీహెచ్ఎంసీ గారు, మరియు ఆల్ ఇండియా బంజారా సేవా సంఘ్ వర్కింగ్ ప్రెసిడెంట్ బాబు సింగ్ గారు, మరియు మేయర్ అక్క గారు, కార్పొరేటర్ చాంగుబాయి గారు, ఇక్కడ విచ్చేసినటువంటి ఇతర నాయకులు అందరికీ, మరియు ఇక్కడ వచ్చేసిన అక్క చెల్లెలందరికీ పేరు పేరున హృదయపూర్వక నమస్కారాలు. మీ అందరికీ తీజ్ ఉత్సవ శుభాకాంక్షలు. మనము చాలా, 1-2 मिनिट वाते करू छूं। आज कसेन कतो से एनलाइटेंड पीपल छे। आज आपण जिल्लामा 3 लाख पॉप्युलेशन छे गोरमाटीर। 3 लाख पॉप्युलेशनेरा 3000 मनक्या छात। 3000 मनक्यामा गोरमाटी एटलीस्ट बाई मनक्या एक 1500 मनक्या दकारे, बाई मनक्या पॉप्युलेशन ज्यादा दकारा छात। तो रास संतोषम, ये 3000 मनक्यार मेसेज 3 लाख मनक्यान पूछणो। आपणे स्वतंत्र आये जना एक दसरा पंडुग आवतो, न तो गणेशेर पंडुग आवतो, कुणसी है उत्सव आवतो, वंदोती मनक्यान जमा करेन तेना तयार किदे छे। कतो एक 10-10 मनक्या, 10-10, 20, 50, 1000, 2000, 5000, 50,000, लाखों मनक्या गोळा वेताणी स्वतंत्रम लाये छे। जोज आपण तांड जेर खेतारीम जको झोपडा भांद लेताणी, केनी रोड रेनी, केनी ड्रेनेज रेनी, अभी भी ऊज व्यवस्था छे। म कला आंगे से एक तांडेन गोतो, गावडी ढोर घरे मुणांगच छे। ओद गोबर, अत्रा हीनమైన परिस्थितिम गोरमाटीर छे आजी। स्टिल। कती गो आप 3000 मनक्या देखताणी, 3000 मनक्या डेवलप वेगे छे, 3 लाख भी डेवलप वेगे छे कन कतो गलती वात छे। अबाल डॉक्टर मोतीलाल साहब करेक्ट को। आपण जाति रास परेशानीम छे, प्रॉब्लम छे, थ्रेटम छे। आपणे रोडे पर उब्रा काढताणी गन मेलन धका चमकारे। भाई, जरा दम खाओ, जरा गळा वाते सांभळे छे, जरा गळा दम खाओ। रोडे पर उभे रे छा, आपण काय को उद्योगम कर रे छा, आचो कपडा पेरले ताणी आज से आता आये छा, से हई छे कन मत केलो। आपण सेन आज 3000 मनक्या, 3 लाख मनक्यान आपण मेसेज देणो के आपण जात परेशानीम छे, प्रॉब्लमेम छे, आपणे रोडे उब्रा काढताणी गन दकाडले छे मनक्या। कन्ना भी मारे सारू तयार छे। वो गनेन आपण उल्टा वंदन मारनो, जो कुण मारे वाळो आपणे कुण दकाडो छे वंदन, एक गन दकाडो, 10 गन गनेती आपण मारे तयारी आपण गोरमाटीन वेर अवसरम छे। जेर घाली आपण युनिटी भगवानेर देणेती अच्छा जो एम्प्लॉईज, जिल्लाम कतरा employees right from नानक्या अटेंडर लेवलेती चीफ इंजिनियर ताणू से भरताणी मनक्यान अतरा रुपया, 2 रुपया, 1000, 2000, 5000 घालताणी आज आपण जमीन लिदे छा। ये जमीन आता एक आपण बिल्डिंग भांदा कन कतो मिनिमम 5 करोड़ रुपया चावछ। 5 करोड़ आपण गोळा कर सकानी। डेफिनेट गा एक 2-3 करोड़ आपण गवर्नमेंटेती लेरे छा। अजू वंदन याडी आपण जगदंबा देवी सेवालाल महाराज वंदन आचो आशीर्वाद देन वंदन आचो पावर। नेक्स्ट ईयर आपण बिल्डिंगेमा आपण खुर्ची पत्तम से बराबर आपण कॉन्फरन्स हॉलेम बेसनो कन केताणी भगवानेन आशीर्वाद केताणी मन भगवानेन प्रार्थना करू छूं। अजेक आत आयोजक मनक्या आपण युनिटीर बारेमा रास ग्राम सरपंच, अब सवाती सरपंच तमार से वेदारच। 1 तारीखेरा 2 तारीखेती नवो ग्राम पंचायत नवो आरच फोर्सेमा। आपण से तांड, रास तांड, अब ओनली निजामाबाद रूरलमा 50 को 60 तांड ग्राम पंचायत हुई छ कन केरे छे। हाई सारे जिल्लामा 200-300 ग्राम पंचायत हुई छे। आपणो तांडेमा आपणो राज, आपणो तांडेमा आपणोज नायक। आज तो कुणसी भी तांड रे, हर तांडेमा दो चार जाते रच, हर जाते वाळो एक नायक रच। सो नायक हर चार नायक रच, चार नायक भी सरपंच बणेनी, चारी भी एक वेन। कोणी के एक हुशार मनक्यान, कसेन कतो लढनो गवर्नमेंटेती, आपणेन आज को रूल्स कांई छे मालूम करनो। अन करेक्ट आपण तांडेन से हर वातेती सही दिशान लेजायवा मनक्यान केनी को एकेन से न लढाई मारजो, से एक वेताणी, एक वाटे चालताणी, से यूनानिमस गा हर ग्राम पंचायती, गोरमाटी ग्राम पंचायतीमा सरपंच गा तम एन्नुकोवलो कन केताणी मार तरफेती म तमेन सविनयंगा मनवी करतो हुयो। ई अवकाशम दिने जे ई तीज उत्सव कमिटीन धन्यवादालु, शुभाकांक्षलु केतो हुयो। पावन प्लेसे पर तीज उत्साह हम कररे छा। उत्साह कमेटी वाळेन सेन राम राम केते हुए आज आये जे आपण गोरमाटीन ऑल एम्प्लॉईज, निजामाबाद जिल्ला दादापु 3-4 हजार फॅमिलीज से आये जे प्रति ओकरेन सेन मार हृदयपूर्वक नमस्कारालु, सेन तीज शुभाकांक्षालु।